ममता ए, ए बेटी ममता हो। हाँ माँ। रोटी बना ली बेटी? हाँ माँ, रोटी बना दी। न्यू कर तो तेरे ससुरे खातर घाल दे, और मैं दे आऊंगी बैठक में। बैठक में क्यां तै दे आओगे? भीतर आके खा लेंगे। ना बेटी, भीतर भूंडा लागे है, बूढ़ा ठेरा तो बैठक में ठीक हो है। माँ, तू किसी बात करे है? घर का आदमी और घर में भूंडा लागे है। ए बेटी, तेरा ससुरा भीतर आवे कोनी, न्यू ले मैं बहुड़िया धोरै कोन जां भीतर। ओहो माँ, ऊं तो नू कह दे, अक पीछे माँ बाप छोड़ के आवे है, आगे सासू ससुरे माँ बाप बरगे होवे हैं। और फिर मेरे बाबू इसी बात करे पुराने जमाने की। ये सेवा करने की बात हो है, आंगन में भूंडा ही लागे ओड़ आदमी। इसी किमे बात कोनी होंदी माँ। और ऊं भी तो सब तै पहला तो मेरे बाबू गया था मेरे देखण ने। और जिद के फिर मैं गचका काढे खड़ी थी। वा बात न्यारी हो बेटी, ये तो देखण तो जाया मना की बात होया करे। और सिर पै हाथ टेक के मैं भी बाबू कहूँ और वो भी मने बेटी कहवे। या बात तो तेरी ठीक है बेटी, सै तो और थाम मने इसी छोटी छोटी बात ना करया करो, भीतर बुलाओ, आराम ते बैठ के ना खाट पर सुथरी ढाल रोटी खा लेंगे। तेरा कोई इतराज कोनी है? मेरा कोई इतराज कोनी माँ। हाय, मैं तो चंद्रपाल के गई थी। हाँ। जो चंद्रपाल खातर रोटी राटी घलवाण लागी ना अनीता, न्यू बोली, बैठक में दे आइए, आड़े कड़े बुलाओगे इसने, बूढ़ा डैण दे भूंडा लागे आड़े बैठ्या। बहू बोली? बहू बोली। मैं तो जाए तो बेटी तन्ने कहूँ सूं, कदे तड़के तन्ने भूंडा लागे। सोच सोच का फर्क होवे है। Our new कह्या करे, पांचू आंगली एक सार कोनी होंदी। फिर वो रोटी घाल के अनीता ने खाट पर दे दी, रोटी तो खा ली, उसके घेटी ते टूक ढळण नहीं दिया उन बहुआं ने। क्यों? क्यों के न्यू आड़े बिठा दिया इसने, जब मन्ने ओला काढ़ी हांडां मी, शर्म कोनी आवे इसने बूढ़े ने। ए, के गाल काढ़ी बहुआं ने, मैं तो काढ़ा। माँ, के तो ओला करो ना। हाँ। कोई नू कोनी कहंदा, शर्म तो होवे आँख्यां की। अर जे ओला करो हो तो फिर रो क्यां तै, के लत्ता पाटे हैं। हाँ, या बात तो तेरी स्याणी है बेटा। फिर? तन्ने तो ज्ञान सै बेटी इस वाली बातां का। ये मैं तो कहूँ, भूंडी लाग मार वे भीतर बैठी है, रोटी खा ले। ये तो वाए बात है। हाँ। लोगां की बात लोगां के रखो, अपने घर में सुथरी ढाल रहो, अपन की करना। हाँ बेटी, तन्ने तो शिक्षा तेरी माँ ने बहुत सुथरी दे रखी सै। अक आपां ए ज्ञान सै तन्ने, पढ़ी लिखी सै ज्यां तै। किमे तो कह्या करे, किमे तो दे दे पीर आले, हाँ। किमे दे दे सासरा आले, और किमे खुद में भी तो दिमाग होना चाहिए। पीर आले सासरा आले ज्ञान दिए जा, खुद में दिमाग के ना हो तो के कर लेगा? हाँ, वो तो दुखी हो बेटी। फिर? ना, सही कहे। और मैं ले आऊं रोटी घाल कर, थम बाबू नै आड़े बुला ल्यो। ठीक सै तो। देख के बढ़िया बात कही सै बहू ने। न्यू सेवा करी जागी तो अटै कोनी। लोग आई जो म्हारी बहू तो करी भाई, जाए सो तो बुला के ले आऊं सूं गुडला। बेरा नी कोड पर बैठे। क्यां का कोनी बेरा? तो न्यू आएगी, रोटी को ले आई। रोटी ही बताऊंगी। के बताओगी? यानी भूख लाग रही है, मैं तो खेत में तने बेरा भूखा मरता हूँ। रोटी बन रही है, रोटियां की कह रोटी बन रही है तो ले आंदी। बहू नाट गई उरे ल्याण खातर। हैं? नाट गई। नाट गई? आंदे ये करम। सुनो के ये? के सुनूंगा? मन्ने तो लोगां तै सुनी थी, रोटी कोनी मिलती ना, बुढ़ापा में अंदर सैनी हो के करवा दिया। मेरी सुनो, हाँ। मैं न्यू बोली रोटी घाल के दे, तेरे बाबू ने रोटी दे आऊं। हाँ। न्यू बोली कड़े, बोली बैठक में, न्यू बोली बावली बूच हो रही है। ओ तेरा बोली भला बेटा, न्यू सोच तो ले, के बोल रहा तू? सोचेगी, जम्मा सुथरी बात सोचेगी। सोचेगी। अच्छा न्यू बोली, उरे खा लेगा आंगन में बैठ के। हैं? आंगन में? किसी बावली बात करे है? मैं आंगन में बैठ के रोटी खाऊंगा, भूंडा कोन लागूंगा? या बात तो मैं कही थी बहू ने, बहू ने बोली, के बात है, मेरा धर्म का बाप सै, आंगन में बैठा क्यूकर भूंडा लागेगा? ओ तेरा जुल्म हो जाए तेरा, बहू तो इसी सोचे है, और मैं के बेरा के उल्टी सुल्टी सोच गया था सही। इसी ना सोचा करो तुम उल्टी सुल्टी, देख कितनी बढ़िया बात कही बहू ने। क्या तो कोन सोचूं, पूरा गांव में डूंडी पाट रही है, और मेरे जो हाण साथ के बुढ़ले हैं, सारे मन्ने समझाण ला रहे थे, पवन, बाळकां ने ब्याह देगा ना, उस दिन बेरा पटेगा तन्ने। हाँ। एक तो फोला फोला चरे, मेरे तो वाए दिमाग में सुई घूम गई, एक बार बन गई वाए बात। मैं तो बहू के आगे कह भी आई ये बात है। हाँ। मैं चंद्रपाल के बहू आ रही, माँ न्यू न्यू, भीतर बैठ के रोटी कोन खाण दे। नीता सीती वो कटिया तारया ना तारया करे उसा। वाए तो बीमारी, हाँ। मैं मखा भाई, या के बनी मखा। जद न्यू बोली, देखण गया जद मेरे सर पर हाथ धरण गया जद मेरे बाबू, जद के मैं गचका काढी खड़ी थी। हाँ, जद भी तो मैं ओला कोन काढ रखा था ना माँ। वाह, तो न्यू को भाई अलग बात सै कि उस टाइम की तू ब्याही थोड़ा ही थी माँ। न्यू बोली, मेरा बाप बण्या था धर्म का, मैं वो ही फर्ज निभाऊंगी। बाप तो ले बण्या था, या बात तो ठीक सै। हाँ। फिर मैं तो न्यू कहता, उरे खा लियूं, खा ना, नाटगी, न्यू लिया तो कह दी ये बात, बावड़ के ना कह दी, रोटी खागा मेरे बाबू भीतर, ताती ताती खा तो चूल्हा धोरै खागा, अर ना उरे खा लेगा। बारणे क्यूकर दे दूं रोटी मैं? चलो, ले अच्छी बात, ये भला घर के बालक, उनके लखण हो सैं। हाँ माँ, इस तरह तो करया जागी सेवा तो आटे कोनी। स्याणी न्यू समझ ले, स्वर्ग में वासा हो जाएगा अपना तो, है ना? ना, मन्नै तो जबड़ का दीन बोली, आगे ना कह दी ये बात। आज तो कह दी। चलो ले। हाँ। देख फिर मैं बोली, तेरे ससुरा नै आटे शर्म आवे। बोली, क्यों, क्यां की शर्म आवे? घर के आदमी तो घरां रहेंगे, बाहर क्यूकर जा? ना, बात तो ले उसकी ठीक सै। हाँ। अच्छा, एक बात और है। देख, एक बात के दो मतलब हो। हाँ, वो सही। एक तो उसने न्यू कही है, अक भीतर बैठ के रोटी खा लेगा। हाँ। कितना अच्छा लग गया। सोहना लग गया। और एक न्यू कहो, अक बुढंगड़ भीतर आ बड़या। हाँ, देख। आड़ा लग गया। लग गया। माणस का भीतरला रोवे। तो उस बात ते डरदे आपां तो, हम तो परे बैठे थे। मैं तो पहले ही अपनी जगह संभाल ली थी। संभाल ली। अर या बैठक बणाई भी न्यू ए थी। हाँ, अक मखा भाई, अगर बालक आ जाएंगे तो अपने पहले ही कोठड़ी घाल लिया। ना। और स्याणी जो लोग के डरा करदे, पवन अपना ठिकाणा टोह ले, ये बालकां ने ब्याह होगा तू, तेरे को न्यू बनेगी। वो झूठे कोनी कहे, उनसे ती बन रही है स्याणा, जिद कहे सैं मैं भी। सही बात है, वो अपनी मर्ज ने रोवे। हाँ, अपनी मर्ज ने रोवे। फिर मैं बोली, यो दिमाग तेरी माँ ने दिया के? बोली, किमे तो माँ देवे दिमाग, और किमे सासरे तै दिमाग मिले, और किमे खुद में भी होना चाहिए, बोले। खुद की बात सुन ले, जो इस बहू का बाप सै ना, हाँ। बहुत ए भला माणस। ठीक। न्यू बोल्या मेरे ती पहले ही, देख उसकी सोच। हाँ। बोल्या जी मेरी बात सुन लो, बेटी दे दी थारे ताईं। हाँ। और बेटी होगी बिराणी, इसने मारो चाहे छोड़ो। बोल। मैंने बोल्या जी कमाल करो, इसा काम क्यों करांगे? अरे या बात के कोई माँ बाप कह दे? और फिर मारण ने बेटी आवे कित तै? आवे कित तै? बेटी थारी थोड़ा है, तो मेरी होली। ना, सुणने में तो न्यू आई सै। ब्याह के बेटी घाले जद अगला ने या कहा करे, मेरी बेटी दुखी नहीं होनी चाहिए, मेरी बेटी पे काम कोनी बने। और वो माणस न्यू कहे है, छोरी थारे ती दे दी, काम लियो। बोल। देख। हाँ, तो उसके बालक घटिया क्यूकर लिकड़ेंगे? तो जिसे माँ बाप होंगे, उसे बालक होंगे। सही बात कह सै। ना स्याणी, मैं न्यू कहूँ, जो ये बात सुनी ना, मेरा तो आधा पेट तो हुआ भर गया। आ जाओ तो खड़े हो लियो, चलो। हाँ, चल, रोटी खावां क्या तो कोई ना। और आ जाओ। चल। ये मजा आया वहाँ। घूम आवां एक बार गाम में भी। बिरबाल है। राम राम। राम राम, क्या हाल है? ठीक सै, तेरी सुणा। अपनी तो मौज हो रही है भाई। मौज हो रही है? जम्मा बढ़िया। इब कोन लगी मौज तेरी? क्यों, इब क्या हो गया? मेरे पै क्यों बूझे भाई, आपे बेरा पाट जा, मुंह का और थप्पड़ का थोड़ा बीच सै। चंद्रपाल है, बूढ़ा हो गया तू, अपनी सोच बदल ले। सोच के भाई, तो जमाने की चाल हो रही है, मैं क्या सोच बदलूं बता? जमाने की सोच की बात या है, अगर आप बढ़िया सोचांगे तो अपने गैल बढ़िया होगा, गलत कोनी हो सके। तो बढ़िया सोचा, खराब कड़े सोचे है? ना, बढ़िया तेरे धोरे को भी कोनी ना, तो बढ़िया कड़े और के? इब तो छोरा ब्याह लिया था। हाँ, तो वाए तो कहूँ, छोरा ब्याह लिया, तेरे की उम्र है, वो कहा करे, बोले, चाचड़ सी पाड़न लग गया तो। चाचड़ सी ठीक पाड़ूं सूं, टब्बर ब्याह पाछे सै ना, बेरा सै, एक खराब माटी हो जाए, रोटियां तोड़े हो जाए। होगा जब होगा, देखी जाएगी, तू पहले क्यों डरावे मन्ने? पहले क्यों डरा, इब तो ब्याह लिया, इब तो डर तेरा मैं के लिकड़ेगा। जमा नहीं लिकड़ा भाई। क्यों भाई? हाँ, हाँ। एक बात बताऊं तन्ने? हाँ। जिसा देखेगा, उसा तो बरतेगा। हाँ, ये तो सही। आपे घर में बढ़िया रखांगे सिस्टम। ज्यूकर बालक कहेंगे ना, न्यू चालांगे, बालकां ते न्यारे चालांगे कोनी। बता, म्हारे गैल गलत क्यों होगा? टेम आओगा ना जिद गलत तो तू आपे चाल पड़ेगा, कहने की जरूरत कोनी। तू कह ले भाई, कहण में कसर कोन छोड़े, पूरी खूब कह तू। भाई, मैं तो कहूँ के या तो तेरे गेली बन गई। के बन गई? मैं तो ठीक ठाक सूं, नहाया धोया देख ले, अच्छी जूती, धोला कुर्ता पजामा, बता इसतै फालतू मन्ने के चाहिए? न्यूए होया करे है, धोल पोसां की मूछ पट्या करे पाछे। मूछ पटनी आई पट दी होंगी, अपनी कोनी पट्टा। तो भाई, टेम आओगा जी, देख, दिखा दे इधर। मेरी बात सुन, तमने मेरे ती पहले न्यू कही थी, अक छोरा ब्याहण तै पहले बैठक बना ले तू। हाँ। कही थी ना, अक अपनी दो खाट की जगह टोह ले, मन्ने वा बना ली। ठीक करया। थारे कहणे चाल पड़या ना। अर ईब रही बात, तमने न्यू भी कही थी कि बैठक में टूक खाने पड़ेंगे। हाँ, बैठक में। मैं तो बैठक में रोटी मंगाऊं था, फिर अपने बुढ़िया नाटगी, न्यू बोली, बाबू रोटी खा तो आंगण में बैठ के खागा। तन्ने एक बात बताऊं? दो बता। इब्बे नई नई आई सै, ये दो दिन के चोचले सै। पाछे बैठक में आवेंगे रे, और बुड्ढा नै अर गंडासे नै ठोड़ कोनी। एक बात बता। वो कूण में पाक रे। मैं न्यू कहूँ, बैठक में तो रोटी ठा जाएंगी। बैठक में कोनी, तन्ने गाल में रोटी मिलेंगी। और तू निन्ने जा ने, सतीश का हाल देख लिए, अपना पहले ब्योंत कर ले, खेत में ढारा घाल ले। चंद्रपाल है, मन्ने खेत में ढारा घाल रखा है पहले, तन्ने नहीं बेरा हो तो। तो एक काम और कर ले, वो कासण भांडे और धर ले अपने। क्यों धर ल्यूं कासण भांडे? अरे तन्ने कोन बेरा, तू तो रह सै घर ने अर गाम में। अर मैं जाऊं बाहर भीतर, अपना नीतीश कोनी के? हाँ। वकील भैणी। हाँ। उसके सेती जाया करूं मैं। उड़े देख्या करूँ, ये फाले पाऊँ सारे। उड़े ये देखण जाएंगे। और देखण के जा, केस से ये आऊँ सैं। हम बस जा नहीं, ये केस क्यों आ और सुसरा बहू ने काट दिया। हैं? और भाई उसके बेइज्जती कर दी। किसकी बेइज्जती कर दी? सुसरे की। हैं? सुसरे की। और सारे केस नू चलण लाग रहे हैं भाई। यही हाथ के कमाओगे। ये के कमाओगे, ये एक बात समझ चंद्रपाल, तेरी बात ठीक तो नहीं है, वो छोरा तो इनने ब्याह रख्या है। हाँ, दोनों तो नहीं भी चाल बड़े। ले ले जा ना। हाँ। सन्नी घाली जा, ये डंगर उड़े है खेत में, उड़े खुआ के। ओ भाई, मेरी बात सुन, तू तो डराण लग गया। और भाई, मैं डरूं कोनी, इसते पहले अपने खेत में चले जा। न्यू है, को डंगरा नुकसान कर गया ना, तो के बेरा तेरे लिए बात साची भी हो। अरे, तू मेरी बात सुन, ये धोले हो रहे ना गाम में, कोनी हो रहे, मैं कहूँ ना वो बात। अरे, धोले तो मेरे भी हो रहे, हूँ काले कर रखे मने। तेरे तो ऊँ हो गए नजले ते, और मेरे गाम में कोनी होए ना, अनुभव तो ऐसे। मैं चल गया तू, हाँ। कोनी, सॉरी तो बात ना, मैं जाऊँ खेत में। हाँ, चल्या जा, पर मेरी बात याद रखिए, ठीक सै ना? मैं घेर आला और कर आऊँ सूं। माँ। हाँ बेटा। के जा है? अरे कितने कड़े काले पानी जाएंगी मैं। हाँ। घेर में जाएंगी, उड़ता ही दौड़ सै मेरी तो। उसने गैली ले जाया कर कि मैं काम धंधा सिखा दे उन्हें। बेटा सारा करे काम धंधा, के कौन करती, रोटी टुका सारा बढ़िया तरीके से रोटी करे। तोड़ा तोड़ा सावा। ओ, अरे अड़ंगे ना करया कर तू आप। अड़ंगे कड़े करूँ मैं, तै तो बताऊँ सूं। मेरे तो शुक्र हो रहा है, पहली घर आला करया करदी, फिर घेर आला करया करदी। अच्छा। अरे घेर घेर का करना है, रोटी टुका बहू कर ले, तो घेर का सीखा इसने, वाए बात कहूँ माँ, पाछा पछताओगी नहीं। बेटा घणे दिन पड़े हैं, या करेगी सारी उम्र, और मैं बैठ के क्या करूंगी, पहली जुड़ जाएंगे हाड। अच्छा, हाँ। हाड जुड़ जाएंगे। अरे के लाग रही वा करने? के करने बता, कैसे और गुंदा है, रोटी पौंदी होगी, सुना के? होगी। तू तो कुछ तू ताणी रखा है रे छोरा। माँ गैली प्लाट में चली जा। हाँ, गोबर गिर कर। और के, और किसकी मानेगी माँ? तेरी या मानन लाग रे, या मेरी मानेगी। अच्छा रे। मन्ने तो कहो उसे की मान लूंगी, पर हाँ, चलना। सही बात है। कितने कौन चलना बेटा, न्यू करे सै, तू अपना घर का काम कर ले। मेरी बात सुन, मेरी याद आ गई। हाँ। खुशी ने लिया बेटा, कई दिन हो गए। माई बे के करे खुशी? हाँ, लिया रे, कई दिन हो गए, बालक के करया करे? देख ले तो। तो करड़ा काम सा वहाँ तेरा तो। करड़ा काम कैसा है? दोनों ननद भाभी दोनों घेर में चली जाएंगी। लिया ने, कई दिन और मैं फिर घर आला कर लूंगी। माँ उसका गैली में मानती तो सही कोनी। फिर तेरी ना बनती तो ल्यावे नहीं। ठीक सै, ले आऊंगा फिर। मेरी सुन, बाण भाई है ना, न्यू बोल्या करे बेटा। मैं तो मजाक करता हूँ। तो मन में थोड़ा है, दूर थोड़े हो मन ते। हाँ, ले आऊंगा फिर। वो पीसे पासे? पीसे पासे तेरे बाबू को ले जाइए। बाबू तो किधर है इबे? बाबू बैठक में होगा, ना इन्हें चंद्रपाल कान जा रहा होगा। बैठक में तो कोनी। कोनी? आ जाएगा थोड़ी घणी देर में। अरे अच्छा। ना, ने कुर्ते बदल के जाइए कदे। ना के तो ये लकड़िया था। डट जा। मैंने कहूँ था, माँ, वो नलकी और लिया आवा इबे, वो ट्यूबवेल का लगाने वाली। वह कितने का में आओगी? नो लगा ले, 1400-1500 रुपया की आओ एक बंडल। भाई कहे हाँ, तीन तो चाहिए, चाहिए। मन्ने के कमाना है, कमाओ बाबू बेटा तामी सो। मेरे बाप से चार बंडल ले आओ, रोज रोज मांगी कौन जा उनकी। हाँ, यह बात तो सही है। ये अपने नु अपना घर न के आ जाएगी तो घर का भाई नु कहा करें, खेती करा तो संत तो अपने से ही है। हाँ, मांग मांग के कई दिन काम काटांगे। बस इससे हमारी यही बात कौन है ना। तो नु करिए, इब्बे दे दी तो मन 10,000 रुपये, तीन बंडल तो ये भगवान, कड़े 1500 रुपये, फिर 10,000 रुपये। हाँ, तो तीन बंडल हो गए, ठीक है, 4,500-5,000 रुपया की वे, और पाँच से फिर खुशी के जाऊंगा, उसकी सासू ने देखाऊंगा रुपये। तो बेटा, 10,000 का क्या करेगा? 5,000 ले जाइए, और तू तो सियाणा हो गया, सासू ने भी दे के आओगा, हैं? ओए माँ, यो बावला है। ए, मेरे लिए तो जामिया जिद भी बावला था, मैं मर जाई जितना ही बावला रहेगा। अरे, मेरे बाबू ने किमे कोन देखा? अरे पागल, समझा कर किमे। बालक हो ने माँ बाप का आगे इतना बावला होया करे से। माँ इसका कौन समझ माँ? अच्छा, मैंने कहूँ था, 5,000 तक कौन सर है? ये मेरी बात सुन, उसका ननद भी है। ओहो। उन तो नहीं देखने रुपये। हाँ। देख्या नहीं बेटा, तेरी बाट देखे सु है। दौरानी जिठानी भी हो जाए है। न्यू ज्ञान हो गया छोरे, जिद बताऊंगा तो। तो जब कहूँ, मान ले जिस तरह ये 1000-2000 फालतू भी पड़े रहने चाहिए। ना, तो ठीक से लीजिए बेटा, 10,000 लीजिए। और के माँ बाबू आ जाए, फिर लेकर जाऊंगा मैं। ठीक से नहा लियो, कपड़े काट दे, छाड़ दे नहीं। बताओ के कह देगी छोरे ने बेसुगला, सुन गिने। तो मानता तो कोई नहीं। मेरा आगे किमी नहीं कह देगी। अच्छा तो कह लूं। अच्छा मेरे बार किमी कह चाहिए। ठीक से ना? रंगे लगी करण में। के करण लाग रही है? के करण लाग रही? चाय बना के पी से, तमी आप ही भाई सो। अच्छा, बना के पी भी ली? पी ली, बना दूंगी, एक कप और बना दूंगी। ना, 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 मैं कोनी पींदा। कौन पियो? मैं तो पी के आया हूँ। थोड़ा सतीश धोरे बैठ गया था। अच्छा। और सतीश ने बनवा ली चाय। अच्छा। एक बात तो है। है। सतीश कहीं गया ना? हाँ। थोड़ा जिया तो मेरा भी घबरावै था। सतीश की तो खराब माटी हो रही सै। तो लोग झूठी थोड़ी कहैं सैं। झूठी तो कोनी कहंदे। फिर एक बात तो कहूंगा, हाँ। अक बालकां नै सोचनी चाहिए माँ बाप के बारे में। औलाद खातर माँ बाप के कोनी करता। ना हो सी फली फली बात है, क्यों तेरी सेवा दाऊ बणन लाग रही है। सेवा की बात तो तेरी ठीक सै, मेरी तो सेवा बणन लाग रही, फिर औरां कानी भी देखणा पड़ै, वो तरस सा आवै है। तरस सा तो सच्चा है। सतीश तो बढ़िया तो माणस था, है ना? इस बात बेचारे के मुंह में बोल कोनी कदे। इस बात का स्याणा कोनी बेरा होंदा। हाँ, वो कहा, अगर आंबां कै आग लाग जा, आग का आम लाग जा। लाग जा, कोनी बेरा। हाँ, वाए बन गई। और के, दुनियादारी से के रखा रख गई है। हाँ, सच एक बात भूल गई, राहुल मिले था के तमने? ना, मन्ने तो कोनी मिला राहुल। के बात की, काम था के? खुशी का फोन आया था स्याणा, खुशी न्यू बोली, माँ मन्ने जमा ए भूल गए के तम ही। तो साची कह छोरी, कई दिन हो गए ना, याद कोनी करी है। फिर राहुल ने कहूँ थी मैं, जब राहुल न्यू बोला, पीसे दे माँ, पीसे तेरे बाबू धोरै ले लिए। तेरे धोरै कोनी? मेरे धोरै कोनी, इतने कड़े हो तो घणे मांगा था। घणे के, 5-10 लाख मांगा था? कहता तो तीन बंडल तो होंगे उसकी, नलकी नलकी बतावै था, क्या ही बतावै था बेरा ना। अच्छा, हाँ, वो जा तो गया, नहीं लिया होगा। हाँ, और न्यू बोल्या के किमे उसकी ननद ने सासुआ ने उड़ै मान तान करूंगा। हाँ। तो मेरा 10 एक हजार रुपये दे दिए। ठीक सै, 10 के तो 12 ले जाए, न्यू बचे हुए घर आऊंगा। हाँ, वो तो कट जाएंगे, सही बात है। हाँ, ठीक सै। दे दो ना। फिर वो तो ठीक सै, वो आके ना खुशी है, उसकी सासू तो बात हो ही सकती, घाल देंगे कि नहीं घाल देंगे। वो आप पे बतला लेगा जाके ना। अरे आप पे तो बतला लेगा, न्यू है, आप पे बात कर ले और फिर जाके इन छोरों ने भी लेके आनी है, ले। तो तन्ने बेरा इसे रिश्तेदार कोनी, अपने बढ़िया मिल रहे हैं। हाँ, यह बात तो ठीक है, रिश्तेदार तो बढ़िया है, ले कोई बात नहीं। कितने, 10,000 देने हैं? 10,000। यानी बेरा नहीं, 10 तो पड़े हैं कि नहीं, मेरे धोरै कितने हैं? देख लियो। नहीं, नहीं, तो खाद बीज के और घणे हो जाए। हो तो जाए, न्यू फिर करके ना बाकी सारा हिसाब किताब देखना पड़े है। देखना तो पड़े, तो छोरा किमे एल फैल मत किमे खोए कोनी। ना, ना, वो तो एल फैल, बैल कोनी छोरा। एल फैल का तो बेरा, मन्ने नाजायज तो रुपया बरते कोनी। एक पैसा कोनी बरते। तो ये ले, किमे दो ढाई और बच गए, पड़े रहेंगे उसमें। ना, ठीक सै, और के? अरे एक काम कर, 10 तो क्या होगा, हाँ। छोरी का जा हला, 2000 रुपये और किमे हो, 100 लेने देने वाला, मेरे तो हजार ही बच रहे कोई। हाँ, ठीक बात है। हाँ, बच्चे तो ले आओ, कट जाए तलक। किमे तड़का मंडी में जाके आऊंगा मैं। ले आओ। वो फसल दे रखी, उसका हिसाब भी तो करांगे। हाँ, वो ले आइयो। हाँ, वो न्यू था, अगर अपना ब्याह था ना, जब वो सेठ मेरे तै न्यू बोल्या, तन्ने जरूरत सै वो ले जाइए, हिसाब पाछै कर ले, क्यों उस टाइम कपास का भाव तो किमे था कोनी। मेरी सुनो थामी। हाँ। रोले ना करियो। ना रोले क्यों करो? या बहू है ना, न्यू कुण कुण सी करी जा है, न्यू कहा माँ गंठी किसी हो, पांच ताड़ियां की गंठी कोनी होंदी? हाँ। सोने की। हाँ, हाँ। वा करवा दिया बहू की। अच्छी बात करे है। और के? अरे बहू पहरेगी, ओढ़ेगी तो सुथरी लागेगी। हाँ, और वो कर्जा से घर आई से सोना। हाँ, तो अपना बालक सै और आपां नहीं कहा, दूसरा किसने कहेगा? हाँ, बनवा कह तो दे। कोनी, मेरा मन कैसा इसका जी करे से। तो वो तो सैनी दे मन्ने भी कोनी बेरा कितने रुपये बनेगी। दो तीन बार जिक्र कर लिया न्यू, हाँ माँ, वो गंठी चाल रही है बे, पांच पत्तियां वाली, वो कै एक की बने हैं, फिर मैं माँ बेटी बूझ जांगे। हाँ, कह तो आज कोई नहीं, मन मत सही। मन मत सही वाला। ना बनवा दे, कोई बात नहीं। उसके 30 एक हजार रुपये लाग दे। बस ये। बस। अब बावली सी छोटी बात, मैं तो माँ के 2-2.5 लाख की बन गई। ना, मैं तो 30 एक हजार में बन जाएगी। 30 में बन जाएगी? हाँ, 30 बनवा देंगे। बस पांच पत्तियां की हो। ठीक सै, मैं और मंडी में जाया हूँ। हाँ। और किमे बनिए भी लिकड़ेंगे ना, हाँ। वो पीसे ले आऊंगा, और इतने तो भाई वो इस टूम टामा मन्ने बेरा तो कोनी, मैं ले तो आऊंगा ले। वो टूम तो फिर तमी तो चाल पड़ेगे। इब्बे तो खुशी ना जान दो, खुशी का बेरा कोनी, वा भी न्यू कह दे, मन्ने किमे ल्या के दो माँ। खुशी वाली बात नहीं है सैनी। हाँ। अगर जो अपन लेना देना था ना, टूम चल ली, वो ब्याह में दे दिए। बात दे दिया। और कौवा ने सिर दिया, अगर न्यू सुथरा कोनी लागे। न्यू सने लत्ता कपड़ा लियाऊंगी उसका। हाँ, या बात तो राह लागी। हाँ। अब ये लत्ता कपड़ा तो सौ बार लिया। हाँ। इब न्यू है टूम चल वाला तो कद ब्याह आना होया करे। या तो सही। कई सुबह होगा, को बालक बुलक होगा। हाँ, जब दे देखांगे। ठीक ये रोज की टूम के न्यू पुग्या करे। ना, लत्ता कपड़े ही को। हाँ, लत्ता कपड़ा तो लेना ही पड़ेगा। किमे सूट साट उधर तो होंगे का। हूँ तो सही है, वा बेरा कोनी तमने नक चड्डी का। जो साड़ी ले आऊंगी मेरे आंगली टेक। कोई ना, आंगली टेक लिए ही। और के? ठीक सै, फिर तो मैं जाऊँ। फिर तब पास माँ बेटी जाएगी। ठीक सै। ठीक सै। ठीक। ठीक है, ले, कर ले काम है। और के? आए भाभी, अपन चाय भी पी ली और माँ इतनी ना आई है। फिर के हो गया? इब के करवाना अपन माँ पे? हांड आवे, फिर आवे थोड़ी बहुत देर। क्यों? ताई बालां धोरे चल जाया करे इसे टाइम। फिर न्यू अपने दो चार बुड्ढी बडेरी मिलकर ना अपना राम के नाम ले ही जा। क्यों, तम किमे कहा ना करो के माँ ने? क्यों? मैं क्यों कहूँ भाई? घर की मेड है वा, मन्ने जूत ना खाणे किमे कह के। ना है भाभी, क्यों जूत मारे थी तेरे? तू है इतनी अच्छी। खुशी, दोनों हाथ धोए धोया करे। अर वाए बात है, मैं इसी हूँ ना, जिदे माँ इसी है, मैं आगे तै ऐंठ पाड़ूंगी, तो माँ तो आपे ऊंची बोलेगी। या बात तो ठीक है भाभी, अगर खुद का आपा ठीक हो ना, तो अगला तो ठीक ही होया करे। या तो बात सही। अर तू बता, तेरे सासरे में तो सारे ठीक होंगे? हाँ, सब बढ़िया है। अर तेरी ननद सासू? हाँ, सासू तो मेरे गैल मिलकर काम करवावे है। चलो, अच्छी बात है। काम में तो खैर माँ भी मन्ने इकल्ली ने कोन टूटण दे। मैं कही जाऊँ माँ ने, माँ मन्ने घेर में ले चाल्या कर, मन्ने भी हेर फेर आज्येगा डांगरां का। ना भाभी, के करेगी जाके तू, घर का काम कर ले, वो ए बहुत है। ना ए खुशी, नू है, माँ भी वाए बात है कि सारी उम्र काम के लागी रहूगी। मैं तो कह्या करूँ, माँ मन्ने दिखा दे, वो कड़े सी घेर है, कड़े डंगर बंधे है, मन्ने भी बेरा पटे। कि माँ कड़े गाम गमीणे बिक जे, तो डंगर तो खड़े अड़ाए जांगे। ना, बाबू रे यार, बाबू कर लेगा डांगरां का तो। बावली, बाबू कर लेगा, बाबू पंचायती आदमी और डांगरां ने सानी गेड़े दा हांडेगा। कोई बात ना भाभी, टेम के अनुसार कर लिए, इबे बहुत टेम पड़ा है। या बात तो ठीक सै। अरे इब तो सासरे गई, सासरे का तो पाणी लाग जेगा, इब तो मोटी हो जब होई। हो जाएंगी, इब बहुत टेम पड़ा मोटी होने भी। किमे खाण ने दे हैं, कोन देंदे? खाण की तो खूब मौज राखे हैं। अच्छा। आगे तो आगे सब किमे। किमे नी, वो तो अगली गेड़ा तेरा भाई लेके आऊगा ना, जिद बेरा पटेगा अक सासरे आले कितना खाण ने दे हैं। अभी मेरा तो बेरा कोनी, पर तू खूब मोटी होंदी आवे है। फिर हूँ तो गई है, खाणा पीणा, धरया ढकया सारा मेरे हाथ में रहे है। चलो बढ़िया भाभी। ठीक सै, कोई तो मोटा हुआ है, तू ना हुई, मैं होण लाग रही। अर किमे है ना, जळ्या बुझ्या ना करी बे। मैं किस तै जळूं हूँ? रहण दे, पहला उरे तू और तेरा भाई दोनों, वो तेरा भाई तो न्यू हो रहा है पाटण ने गबदू सा। हैं, और वो तेरा तो लड़ाई करता रहा, ये बात है। लड़ो सो, के करो तम? ए माँ, लड़ा तो क्या नहीं थे। और खुशी? माँ राम राम। राम राम। आई राम रे। ठीक सै के? मरी पड़ी है, देख ले बे, माँ राम याद आ गया। बना ले, तू रे बैठण रहण दे बदमाशा। पी ली हमने चाय। भाई, तम तो बहुत आ रहे है। और थम बेटी आंदे बोले, जा, तू तो चाय बना लिया, मन्ने बैठणे कोन देंदी। हाँ, तो ठीक को सो, थोड़ी चाय तो प्या। ना, चाय पी ली। तन तो आज वो एक काम कर दिया, बेटी आंदे बहू ने भूल गई तू। हाँ, भूलण की बात कोनी बेटा, न्यू सै ने, भाई, बालक आई सै, चाय पाणी तो बनावे। प्या दोनों सासू बैठ जावांगी अड़े। तो छोरी के सोचेगी? हमने बेरा इसने आई ने कितनी देर होगी? हैं? हमने बेरा इसने आई ने कितनी देर होगी? मन्ने के बेरा? 2.5 घंटे हो गए। कोई बात। इब लगी तो बता, चाय पाणी कोन पियाई? घाल दी बेटा, तन राजी हो गए हैं? हाँ। तेरी सासू ठीक सै ने? सब बढ़िया माँ, कै दिन की छुट्टी दी सै? छुट्टी तो मुश्किल है, सांझ ने फोन करके पूछ के बताऊंगी कितने हाँ, दिन छोड़ेगा। घाल भी दी, तन्ने भी कोनी बुझी, कै दिन रह के आऊंगी यार। माँ, ना। ब्याह दी थ्या दी, घर लाग गया इब। बेटी, घर तो सब कै लाग गया करे सै, फिर भी फर्ज हो है। इसका तो घणी तोली लाग गया। तो ये माँ एक बात बता, इब घर ना लगाऊं तो भाभी न्यू कहेगी, तेरा किमे ना, ते तो क्या है कि फिक्र है कोनी। ना, ना घर लगा। बेटी, न्यू कहा करे ब्याह दी थ्या दी, आगे मन मिला, सासू ससुरा की सेवा करिए, छोटे बड़े की इज्जत करिए, ठीक सै ने? लग गई इन चीजां में उलाहना लाऊंगी। मैं उलाहना ना लेइए बेटी। बस तो। हाँ। तो एक तो ना इन गोड्यां ने ऊपर करके बैठ जे, फिर तू न्यू कहेगी मेरे पैर दुखण लग गए। हाँ, मेरे तो गोड्डे नहीं चलते रहे से, मेरे भी पांच लाख बढ़ा जाने, फिर चलूंगी मैं। तेरे भाई कित गया, मन बिठा के? भाई कित गया, मन बिठा के रे? तेरा भाई उठ गया होगा कि ना, आ जाएगा बड़ी बार में। और के? और? भाई, उसने कड़ा लगाई सै, वो खेत में गया होगा, पर वो ले आया सै वो। 5 मिनट भी ना बैठा मैं तो रे। पाइप ले आया। कड़े टेम सै तो बावली हूँ ने, खेत का काम थोड़ा है के, लैंड चालती छोड़ के गया। फिर माँ मैं रोज रोज थोड़ी ना हूँ। तो बेटी सांझ ने बतला लिए, के बतलाओगी भाई से, तेरे वही लात और गुस्से, ये बात करी। और बता, तेरे के बचोड़ा हो सै? उसके सहारे मेरा टाइम पास हो जाए। वो टाइम पास में बहुत बुढ़ी होगी तू, टाइम पास कोनी है। आए छोरी, तेरे भाई आले लात गुस्से ओड़े कोनी आ जांदे के तेरे? या बहुत याद आ। उधर बैठे रहूं चुपचाप। हाय, तू मेरे खातर तो बना दे। हाँ, थारे खातर बनाई दे। देख बेटी, ये बात तो सारी न्यू हांसी ठट्ठे होंदे रहा करें सैं। अगर कोई शिकायत नहीं आनी चाहिए, तेरे बाबू ने तू जाने है ना? हाँ माँ। हाँ, जे कोई शिकायत आ गई तो तन्ने मार के काढ आऊंगा, दे दे। तम टेंशन ना लो, मैं शिकायत का एक भी मौका ना दूं तमने। और बाहर भीतर की है ना लुगाई पताई, घणी कान कड़ोसे ला करें बेटी, तेरी सासू इसी सै, तेरे ससुरा इसा, उनका काना ना लगी। माँ तन्ने बेरा है, मैं ना ये बात पहला सीखी, ना इब सीखूं। ना सीखे भी नहीं और करे भी नहीं बेटा। मैं करना क्यों है? कोई अच्छी बात कहेगा तो ठीक है, अगर गलत बात कहेगा तो ठीक है, अपनी करना हो तो ऊपर जाएंगे, मैं ना सुनूं इतनी। ने उतना काम करिए, तेरी सासू की सेवा करिए बेटा। माँ, मेरी सासू साथ के साथ लगी रहे मेरा काम करवाना। आई सेती ना लगा कर। मैं ना लगाती, खुद इनको, आप दोनों बैठ के फिर बात करांगे। मेरी सुन, या मैं कह दूँ काम की, तो मन्ने न्यू कहा कि माँ ना रहने दे। तू न्यू लगा या दिखत क्यों दिखत है, समझदार बहुत सै यार। हाँ, सही है माँ। बड़ी बड़ी बात करे सै यार। तो अच्छी बात है, जद्दे घर चलेगा। ऊंच नीच ना सारी समझाए बेटा। अच्छा लियो तो तना खोल दे, सूट पहन दे, बुंडी लग गई। फिर बाबू आ जा, कह दे। हाँ, बाबू पहला टोको नु, बिंदी लगा ली तन्ने री। बाबू, बाबू। ओ राहुल। हाँ बाबू। खा लिया तू? आ, खेत में चला गया मैं, पाइप भी बिछाया, रात में तेरा जुल्म हो जाए तेरा। मैं तो भाई बाहर बैठा था माणसां में, अरे बा के अड़ लोट्या दाग लाग गई। अरे वो मन को था 1500 रुपये, वो क्या था मेरे ते? कौन? यो प्रदीप अपना ला, बोला, "1500 रुपये लेऊंगा भाई, थारे सारे किल्ले भरवा दूंगा।" अच्छा, पाणी खातर? हाँ, इन्हों 4-5 दिन में भर जाएंगे, 250-300 तो लेवेगा, गैल लाग के करवा दे। ठीक सै, बढ़िया, 1500 रुपये लाए जे, काम तो बन जाएगा, एकला दुखी होया रहेगा तू। वही तो इन्हों है, उसका, उनका प्रदीप हाथ लाइट वाली मांग लिया। बढ़िया करे। हाँ। हैं? अरे बढ़िया सै, 1500 रुपये लागे, एकला तू दुखी होया रहेगा, तोला काम बन जाए। इससे मैं तो आवर ले बाबू बना जल्दी है। अरे बढ़िया हो गया, घर की घर में 1500 रुपये जांगे, किसी मजदूर ने बुलावां तो इतना काम भी कोनी करे वो। अरे काम तो देखी था बाबू, वो बार-बार में चाह मांग करे। हाँ। उस जाने का टाइम हो गया। अरे वो प्रदीप चाह भी ना पींदा, यो भी उसकी सही। पल्लेदारी घणी हो जाए। हाँ। वो एक बात हो रहा है, वो मजदूर म्हारे कोनी आंदा, मजदूर हम लाग जाए उसके, उसकी चाह पुछाओ, वहाँ बिस्कुट पुछाओ। हाँ, वो है तो। बुरा हाल हो जाए। ये मान ले उसने मजदूर अकेला छोड़ दे आपा। काम में कोनी करो। काम में भी यार, फिर रात में जिस तरह आपा घर ना आ जावा। हाँ। बार-बार फोन करा, चाह पुछाइयो। यो करना। चलो तो, भाई, लाइट सब, चलो ठीक सै, ले मजदूर मस्त ना, इतनी सा है। हाँ। ठीक सै, ऊपर दी। बाबू। खुशी? किसकी चाह पहुंचाने लग रहे थे? लाडो। हाय, तेरे बाबू की याद कोनी आई? कोड पर आई तू? हाँ, तुम फोन करके पूछो भी कोनी। या देख ले, बुलाने दे। आए, बाबू सै, थोड़ी शर्म कर ले। शर्म इसमें उलाना देन पे भी गई के मैं भी। भाई कोनी। बाबू सै। आए। ठीक सै। भूल गए तो बाबू। ना बाबू। और क्या? यार, तारे तो ये देख, भूंडी शक्ल का ने मुंह बनाया है। मैं तो थप्पड़ मारूंगा, तेरा ससुरा के लिए भी न्यू बात करया करेगी तू। तो क्या हो गया भाई? ब्याह दी तो लखन ले ले, अगला घर जाली। फिर अगला की इज्जत करूँ ना, अगला की ओर तो एक भी उलाना है। रहने दे, वो मनदीप तो रोज फोन करी रखा है, कि ना समझा लियो। के समझा ले? और के? मेरा आगे बैठ के बात करे नहीं, पीछे तो आप पे आप बतलाए जान है। देख ले। मैं बीच में क्यों बोलूं भाई, दोनों बाण भाई बोलना आप। इसकी तो आंख जली तो 24 घंटे में। एक काम करिए, कल अपना उल्टी हो लिए। क्यों हो लिए? ये बाबू बैठा है, उरे रहूंगी। आई कुछ एक काम करते, बाबू के अंगूठा दे दे, बात खत्म। मैं बाबू ने क्या बड़ी बात कह दी, भी हंसा है, मेंटल से। इन्हें कोनी मेरा ही वो। मजाक में कही है। हो जा, फिर हम कित जावांगे, हैं? मेरे क्यों होगा कि मैं बबला? मजाक करे है बाबू, दूसरी जैसे लेके बैठे या भी सुन ले इस बात। या समझ। छोटी मोटी बात पर दिल पर ना लिया कर। देख बाबू, मैं आज हूँ जब इसका मुंह बना रहा है 24 घंटे, मैं तो लड़ाई करने की फिराक में रहा 24 घंटे। कोनी बेरा ना, तू आड़े तो जा रही थी, शर्म घणी याद यो था। यो कितने याद ना करे। ले याद दिया, तुमने एकला बंदा लेके आयो। झूठ बोला बाबू। खुशी में दिया, माँ भाई बिरानी होगी, ब्याह दी कह दी। ब्याह पाछे दो बार फोन कराया सिर्फ उसने। अब वो भी उनने के दौरे, मेरे दौरे एक बार फोन भी ना करया। असली हेलो। जब ये भूंडा मुंह बना गो। बस ठीक है। बस। सारी सुन ली तेरी। अरे सुन ली ना, ये एक काम कर ले, मेरी बात सुन। हाँ। ये ब्याह रही है, आज किमिन किम बनवा लिया फिर करा। ये के फिर लई आई से यार। कुछ एक काम करना पड़ेगा। पिज्जा लिया कि मैं बात ने? पिज्जा बर्गर लिया। ये इसकी चाट पकौड़े। वो सही लाग रहा बाबू, वो बंदी कोड है, गुड़गांव, कि वो ना तो उसने छाती भरी रखा है। आवे ना जब चीज लेके आवे मेरे खातर, आई बात समझ में? अच्छा, खुशी के खाओगे तुम? पिज्जा। पिज्जा पसंद है, वो एक काम करो, मेरे पर रुपये पर बाबू। रुपये तो रुपये मेरे पे ले लिए। ओ, छोरी वाली हो गया तो। भाई। देख। अबे मारी, बोलने का है, चल जा तो चल। करियो। कुत्ता। मारूंगा, खाना के लिए गए। लरे, मैं दूंगा तन्ने पीसे। इस छोरी खत्म। के बाबू? ले दी। मैं पर रुपये से, मैं तो मजाक करूँ। फिर के बात होगी? 2500 रुपये बच रहे बाबू, उनमें तो। ढाई बच रहे हैं? हाँ। फिर तो ठीक से दे। और क्या? बढ़िया। न्यू हंसदा खेलदा परिवार रहे, जी हाँ लग रहा है। है ना? इसी तो अपना बहू आएगी। और इसे या छोरी ठीक ठाक बन लाडो कोडो सही है क्या? लाडो कोडो तो सही, फिर बोलने का कोनी बेरा, भाई ने के कहते। ओए तो। चल ठीक से बाबू, ले चाह चू पी ली थी के? चाह चू ना छोड़ दे, वो जाके न पिज्जा लिया छोरी खातर ना, तेरा जीना हराम कर दे भीतर। साज ले आऊंगा, इब्बे कोनी, एक बार नहा भाई, मन्ना कोनी बेरा तारा बाण भाई, हाँ, मामला पाछे। आप कह दे। हाँ। हाँ, लड़ना पड़ियो दोनों जने। कौन है लड़ता बाबू? ठीक से। ठीक से। ले पवन, आराम कर ले। भाभी। हाँ, सुंदरपाल, आ जा। हाँ, आ गया। के करण लाग रही है? के, तेरी फूट रही माथा आली, तन्नै बाड्डा बोलना। और के? करण नै के अठिए करूं, सुत्ती आराम फरमाऊं हूं मैं तो। मौज हो रही तेरा, बहू आए पाछा सिर का पट्टा क्यों बांध लिया? सिर तो दुखै था, के चाह में बांध लिया। सिर दुखै सै, बहू नै दुखा राख्या सै, सच्ची बता दे। कोई सुथरा बतलाणा है, अन बातां तै न्यारा, बहू नै दुखा दिया होगा, मानी बरगा मुंह आला उल्टा बोली जा सारी हाण। हाय भाभी, सच्ची कह दी तो आंख में आंगली मार दी, मेरे को झुंझल में आवै है, और बहू नै कर राखी तू तंग। ओ कसूता सहदेव बन गया, तू तो आगे ही सोचण लग गया है। आगे। अरे पाटिया मेरा, बहू सिर दुखा दिया मेरा। मेरे बहू आ रही है ना, हाँ। इसी गवांडां में कोनी आ रही। और जिद्दे तो कल कासण बाजदे सुणे थे मन्नै। तन्नै या आवे सै के आड़े तेरे, इसतै न्यारी बात आवे सै के दे? न्यारी बात के, या तो घर घर में हो रही सै, तेरे को न्यारी सै। थारे हो रही होगी, म्हारे कोनी हो रही सै ना। कासण तो मेरी सुण, मांजद्यां नै भी खुड़क ज्या, जचावद्यां नै भी खुड़क ज्या, तो इसका मतलब लड़ाई हो जिद्दे कासण खुड़क ज्या। जोर जोर तै बाजे थे, वो लड़ाई आले कासण है। हाँ, तो सुथरा बोल रहा है, मेरे विचार में मेरा पोता होगा, थाली बाज जाएगी म्हारे तो। हाँ, और पोता हो तो बढ़िया सै, मैं भी लाडू खा ल्यूंगा छठी के। हाँ, तू तो फिर पोतिया सै, किन्ने फेर लियो, चाहे इन्ने फिर जाएगा। फेर लियो। और के काम सै तन्नै? सेवा ठीक करे के तेरी? मेरी सेवा ठीक करे सै। और देख, तन्नै रोटी घाली थी उस दिन बहू, भीतर देख कितना कांस माची। और मैं बहू नै न्यू कही रोटी दे के आऊंगी। बहू न्यू बोली, मेरे बाबू आंगण में बैठ के रोटी खागा, आंगण उड़ै ना ले जाइए। म्हारे तो इसी भागवान बहू आ रही सै। तेरे पूंजण सेवा देखी, आड़ै पड़ी सै तू घेर में, ना तो भीतर अपणा कमरा में आराम करा रे। मैं बताऊं के, मेरा जी मत इसी आवै तेरे नासां में मुक्का मारूं, फिर करूं के तेरा, तू रह गया ना मेरा ब्याह रख्या उसा भाई। हाँ, फिर नू थोड़ी मार सके भाभी। हाँ, तू मार कोन सकूं ना, जी तो करे, तू बोल रहा है, इसा सुथरा है, तेरा होठां नै फोड़ करूं। हाँ, तो जिद्दे तो पड़ी सै, बुढ़ापा में ना, हाँ। तो कूण में गेर दे ठा के नै, वा कूण तन्नै दे राखी सै। वा कूण कोनी मेरे खातर है, मैं तो उन खातर, ये चिड़िया है ना, ये चुग ज्या सैं, ये पालक सी है ना, चांच मार मार के छाण दे सै। हाँ, तो उन खातर लेट रही मैं तो। ना काम ला राखी सै, अगर तन्नै काम तो सै कोनी, उड़ै जाए पालक की रुखाली कर ले, वो चांच मारे सै, एक चांच भी लागी पागी ना, हाँ। तो सांझ नै रोटी नहीं दूंगी। मेरी बात सुन, काम सै ना उड़ै करम सै स्याणा, काम करूं के दूसरा करूं, न्यू रहण दे, तेरे लिए तू राजी हो ले ले। बहू का आगे डरदी काम करे सै, हैं? बहू का आगे डरूंगी ने, तो मेरी इज्जत बनी रहेगी, न्यू रहण दे, तेरे लिए। हाँ, न्यू डर के रहिए, जाऊं बिठोरो तो बहू पै करवा, वो काम करके आ, वो काम करके आ, जाऊं बैठ के खाट पर ऑर्डर चला तू। तू मेरे गोड्डे तुड़वाओगा बुढ़ापा में भी न्यू सिखा के मन्नै, हैं? अरे भाभी, मैं सच्ची बताऊं तन्नै। तो मैं कर दूंगी तेरे काम है, छुटाण आ जाएगा फिर मेरा। छुटाण आ जा, मैं तेरा हाथ भी कोन लाण दूं। तू? हाँ। डंडे लागे हैं सीधे। और? यो काम मैं कर दूंगी ना स्याणा, तो मेरे डंडे लाग सके, तू तो इसी राही चलावै मन्नै। तेरे किम्मी डंडे कोन लागे, सब सासू सै ने। हाँ। राज करे बहुआं पे, और बहुआं आगे आगे काम करे, और तै किसी और ही सै, बहुआं आगे काम करती हांडै सै। हाँ, करूँ सूं आगे आगे। हाँ, फिर तन्नै शर्म कोनी आए भाभी, ओड बड़ी हो रही, तेरी काम करण की उम्र सै। शर्म तो मन्नै न्यू आवै सै ना, जिस तरह मान ली रोड़े करण आई जाऊं, अर बहू तो न्यू कहा करे बेटी बरगी हो सै। शर्म तो ए बात की आवै मन्नै, काम करती शर्म कोनी आवै मन्नै जम्मा भी। बेटी बरगी हो, बहू तो बहू ए हो सै, बेटी बेटी हो सै। अच्छा, चाय पाणी पियो आके? चाय पाणी क्यां नै प्यावै थी तू, तेल रागड़ गाण लागी। ए, सुथरा तो बोलिया ना, आके लाग गया और छाछ भर के ओळ में देण नै। ए भाभी, मैं तो तेरे भले की कहूँ था। अर गधा का आंख में घी घालो ना, तो मेरी फोड़ सै। हाँ, मैं तो गधा ए सूं, तेरे लेखा सदाए की गधा थी। अच्छा, चलो, वो छोड़ो, नीतीश छोरा कोनी आया, कई दिन हो गए। वो आया था फोन सन उसका, बेरा ना वो आज आओगा, बेरा ना तड़कै आओगा। अच्छा। इब उसके कई दूर ड्यूटी लाग रही है, के आड़े सै, देहरादून सै। देहरादून जा रहे हैं? और अच्छा, कई दूर सै फिर तो है। कई दूर सै, पीसे दे भेज अपना, वो के भेजा करें सैं अकाउंट कूट में। हाँ, वो ऑनलाइन भेज दे है। हाँ। और उसनै ब्याह ले, तेरा है ना, सही सेवा होण लाग जाएगी। वो न्यू कह रखी सै, भाई, माँ या है मेरी भाभी, मेरे पसंद कोनी, पक्का रखी सै। मैं ल्याऊंगा मेरे पसंद की। अच्छा। हाँ, मैं बोली, बेटा, तेरी पसंद में मेरी पसंद सै। और देखिए, कदे तेरी पसंद बना दे आंधी है। मेरी पसंद दुनिया ही बने, मेरी बन जाए, तू ये अड्डा क्यों बोल रहा है? आप ब्याह करके ल्याओ ना। हाँ। ये मेरी बहू, आप दोनों धणी बीरमंडे पो हैं। इसी औलाद कोनी है ना मेरा नीतीश इसा, न्यू कसम पसंद मैं करूंगा। रे मैं छोरे की थोड़ी कहूँ सूं। ओ, मैं ब्याही जांगी बोल। मतलब बहू की कहूँ सूं, बहू है ना वो, हाँ। आप ब्याह करके ल्याओ, न्याल कोन करे। तू खुश रे खा के जागा, चले जा। भाई कड़े जा रहा है, माथा खराब करा के। भाई धोरै जाऊं। भाई धोरै जा, तू उड़ै ये प्रचार करेगा और के बात सै तेरी? तू किसे घी घाल थी, चाय भी को प्याओ, ठीक। तेरे लक्षण तो इसे सैं, छोरा घरां कोनी ना तो दूध खूब प्यावा और है। बोला तू इसा सुथरा सै। ले रहा है, ले। अशोक। बाबू। हाँ। कित नै गया है? मैं तो पवन कानी गया था। के धर राख्या पवन कानी? अरे के धर राख्या सै? वो सुख तै रोटी खाण लाग रह्या, मेरे के सुहाण सै। फिर सुख तै रोटियां भी खाण लाग रहे हैं। कड़े खाण लाग रहे सै, वा तेरी बन्नो सै ना, वा दे सै टीकड़े। मेरी बन्नो तन्नै कोड भर के कसार किसा बस लेण दे। अरे बसण नै मैं के उजाड़ूं सूं, पण वो के सुखी रह जा, मैं दुखी सूं तो उसनै भी दुखी करूंगा। एक बात बताऊं तन्नै? हाँ। पड़ोसी पड़ोसी का सहारा होया करे सै, अर उजाड़े की ना सोच्या, उन्नै बसाण की सोच्या करे सै। तो फिर मैं के उजाड़ूं, उन्नै घर तै थोड़ी कढवाऊं सूं, पण माड़ा सा होड़ ना रह ना, तो ठीक सै। मन्नै बेरा, तू तेरी बात तै बाज आवै कोनी। के बात तै बाज कोनी आऊं मैं? और के, तो तन्नै तो तेरे आली राखणी सै सारी बर। तो मेरा बरोबर करूं कि नहीं उन्नै? बरोबर कोई किसे का ना होया आजकल। अच्छा? हाँ। इस तरह कोनी होया? कोई कोनी होया है, वो म्हारा बराबर कोनी, हम उनके बराबर कोनी, सारा गाम के बराबर है सै, पांचों आंगली के देख, बराबर कोनी का। अरे बराबर तो कोनी, तू चिंता ना करे। तू कड़ै जा सिंगर के ने? बाबू कित जा सूं, एक बार गाम कानी जाके आऊं सूं, अर तन्नै ना, जितनी तेरी उम्र हो रही ना, इतना तेरा दिमाग कोनी रहा। रे औलाद, तू के सै किते तो दिमाग मेरा घणा ए सै, अर दिखै सै तो तू, एक मार दिया ना, तो तू सीधा सीधा बोल, आडा बोलण लाग रह्या। तेरे ये तो बोलते ताते टूक खुआवैं सै, अर सारा दिन लोगां की चुगली मारदा हांडी जा, खेत में चला जाया कर बाबू। अर खेत में तू रहा जाण नै, मेरा जाणा जरूरी सै कि मैं सारी उम्र काम करी जाऊंगा? हाँ, मेरा काढ़ ले तेल। हाँ, तेल काढ़ ले, तेरा बड़ा ना तेल काढ़ लिया। और के? अर फेर लगा लिए पिंडियां के। हाँ, ला ली पिंडियां के, आडी बात करी जा सारी हाण। अर मैं गाम में किसे तै बतलाऊं तो तेरा के सुहाण कोनी, बहू का तो सुहाण सै ही कोनी। तू और करण लग गया इब। बहू भी न्यू कहती, अक सवेरे न्यू बोल्या, बाजरे के टूक सेक दे, अर कड़ लकड़ रहा, 2 बज रहे सै। हाँ, 2 बज रहे सै। फेर काम हो जाए माणस नै, सौ जगह जाणा कोनी पड़े। ओ बाबू, क्यों गाल में और दो माणस देखेंगे, क्यों छड़दम तारे जा करने चले जा। छड़दम तारे बहू नै तू सिखांदा लाग गया सै मन्नै, हैं? ना तो किम्मी कोनी कह। तू तो तड़के चालदा हो लेगा, मेरे तो माटाडोर के पहिए वही सै। हाँ, वही सै। हाँ, तू उससे तो सार लिए, तन्नै बाबू कोनी चाहिए। अर वा सब्जी कोनी बच रही है, चा के गेली सूड़ लिए उन टूकां जा। हाँ, बस ये खुआओगे। देख, ए सुसरा, इसने बिगाड़ रखा है काम सारा। हाँ, ठीक सै। नीतीश, ठीक सै बेटा, आ गया तू? हाँ जी। के बात, किस तरह लेट रही है? अरे, वो लेट ही थी, मैं तो काम तो तेरी भाभी कर ले सै। अच्छा। खुशी आ रही सै। भाई राम राम। राम भाई, ठीक सै? हाँ, मस्त। आप बताओ। हाँ। कद आ गई? है का तो? देख ले छोरी नै। या है रे सागा पाछा का तो। कद आ गई तू? 2-3 दिन हुए। पाणी का गिलास कोनी ले आई, अर चीज ले आया। तो भाभी ने, या तो तेरी चोखी छाती करे बकवास है। हाँ। नुक्का की नहीं हुआ, कती नहीं बदली। या के बदले थी? तू ना रहे कोनी। हाँ, दी देख ले। ठीक सो। ठीक सो के? इबे आई। हाँ, एक ही बैठे हैं सै। कड़ै गए और राहुल कड़ै रे? हाँ, राहुल भी उड़ै करी गया था, डांगरां नै बांधण नै। जाई बे, खड़ी हो लेके काम कर ले, क्यों चली जाए? देख, इसको बैठने की भी सुहान पुरानी बात नहीं करेगी भी यार। और ऐसी टिकली दी है ना, वैसे टिकली मन ना बैग दे, जा। पहले चीज दे, फिर दूंगी। चीज खाने जोगी दे रही है, होंगी इसमें। बताऊंगी। ताड़न बुला गया मैं यो। हाँ बेटा। ले गाड़ी में चलिए। अच्छा नहीं। हाँ, गाड़ी में तो लिया। बस। देख ना काट के। हाँ बेटा। चांदी रे। हाँ रे। हाँ? ये बूढ़ा जी लाग जा सदाम तेरा। जी तो लाना पड़ा भाई। हाँ, सही कह रहे बात। लाना पड़ा। आण में कड़े कई होंगे तेरे से। ले माँ, पानी पी ले। पी ले बेटा। ले पी ले। अरे कड़े में ताता पिया मंगा लूंगा। अड्डा पानी पहली छोड़ रहे हैं, मेरे तो जुकाम हो रहा है बेटा। तेरा आण के कई होंगे टाबर उड़े। हाँ, फिर तो ठीक। ए, बड़ा चाह या बुझण की बात है। कम पियोगे के? चाह तो पी ली, पानी कोनी पीऊँ। और के? रोटी टुक आली बेटा। रोटी टुक आली आवाज लगा रखी है। अच्छा, बना दी। बना दिया आंटी। अच्छा। बहुत बड़ी बढ़िया लुगाई है, कति काम ना करे कोनी। तावी बढ़िया सो तो वाह बढ़िया से, दाऊ रही है बेटा। राहुल किधर है? राहुल, वो बताऊं, घेर कानी गया था, मैं सन बांधन में मामा में ब्याही थी हुआ। फिर मैं बैठी थी सारी। अरे भाई, आ गए। और ना जा भाई। बढ़िया। बैठ। उठ ना जा। ना, अरे ले। और ना जा। ओ, छोटा बड़ा कायदा सीखना गया, नौकरी लग गया, बस टाबर। उन्होंने देहरादून की घाटियां ना, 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 इसी कोई बात को ना, घाटी वाली बात, बात करे, हमें ड्यूटी खातर हो संस्कार। हाँ, सही बात है। बांधा था। अच्छा। और ठीक ठाक ने? हाँ। खड़ जा था। कै दिन की छुट्टी है तेरी? तेली बता मन्नै तो पहली। छुट्टी तो माँ तीन ही दिन की, बस इमरजेंसी में कति खड़े इमरजेंसी, 3 दिन की छुट्टी है माँ, शनिवार, एतवार की और एक सोमवार की मैंने ले ली। हाँ बेटा, 3 दिन की के छुट्टी आया, ये तो फिर उड़े काट लिया रे, मैं तो जानी गूंद गांद घाल के दूंगी छोरे ने। माँ, तू किसी बात करण लाग रही है? भाई आया कोनी, ना पहला छो मारण लागी, मेरी बात सुण, गूंद इब ल्या दूंगा मैं तेरे ती, और घाल दिए शाम नै, अर काल घाल दिए। यो तेज ला कदे का सै, अर इब भी वही तेज बात करे है। बोले, 2 दिन की छुट्टी है, न्यू बता, कद तो मैं घी ताऊंगी, कद वो गूंद जमाऊंगी। मेरी बात सुन ले। ना हो, रहण दे। के? मैं पुचा दियो तमे। अरे कह दे, पुचा दे, रुक जा, ले जाइए तू। मेरी बात सुण, ताई बाला का तो घी ले आवांगे आपां। हाँ, ले आइए तो। ठीक सै, उसका पाछा दे दें आपां। के बात है? 2 दिन में पहलवान करोगे तम? अरे तो गैली ले जी भाई। तू न्यू बता, ये तो आड़े खा ले सारे यार। तू उड़े एकला रह, मेरा जी घुटर घुटर करे। के बात होगी, तामे खाओ हो भी मेरे लागे है। और तै जाणे बेटा, या बात मेरे को न मन में। बड़ा नहीं हो गया वहाँ? अरे लंबा हो गया। हाँ भाई, न्यू बता दे, मेरी बात सुनो, आप ही तो सीधम सीधा बात करया कर। बोल। अगर कोई पसंद हो तो इब्बे बता दिए, तेरा ब्याह कर देंगे। मेरा ये तो ना, ये तो तू कदे खड़ा हो चला जा, सीधी ढाल कह दे, मैं चला जा, खड़ा हो। क्यों चला जाएगा? अरे, तो ये थारी न्यारी बतलाण की बात हो सै, मेरा आगे के पचोल करो तो ये। सीधम सीधा बात करया कर। बस सीधम सीधा आप पे बता दे, ऐसा बावला ना, तू कदे खड़ा हो चला जा। हाँ। क्या तो कह दे भाई से मेरा। इसका कहण का मतलब नहीं हो, स्याणा हो गया भाई। फिर समझाओ से बड़े बैठे ही बे, मन्ने के चिंता है। मेरी बात सुन ले, अगली छुट्टी आई, कम से कम मन्ने 20 दिन की छुट्टी लेकर आओगा, ब्याह करांगे। हाँ, क्या? ये बात है, कौन सुहांदा तन्ने मैं? सुहांदा अच्छा, बरोबर का तो करा क्यों? हाँ, करना चाहिए माँ बाप का फर्ज तार देंगे। और सही कह सारा। ठीक सै। ये तो मैं रोटी बना बना खानी पड़ा है खुद। ना, लारा किसे ने कह सै। बात करना। रोटियां ही तो। जो संटी से के। ढोले वो आते। और के? तू बाबू किधर जा रहा है? बाबू भाई बेरा कोनी, खेत खात का नहीं पाओगा। बाबू आण आला हो रहा, चा का टेम हो रहा है। और तासा में कान चले जा, सदा बड़ी बार संभाल दियो, गाड़ी की चाबी लेगी, कदे इसी बौड़ी सी वा। कौन है? अरे ताकी खुली छोड़। खुशी। खुशी। खुशी? गाड़ी चाबी लेगी वा। ए माँ, आंदी। तू भी करड़ा का हो तेरा। संभाल लेगी वा। आंदी नहीं वो चीज दे, और तो के याद कौन रहे इसके। अरे देखिया बैठक में तेरा बाबू आ रहा हो कदे। ले, मैं देखूंगा। मिल ले, ओके, मिल ले बेटा, चाय बन जाएगी इतने। जवान हो गया मैं। बाबू। हाँ, नीतीश। ठीक सो के? हाँ, ठीक ठाक। आ गया के तू? बस, आ गया बाबू। चलो, बढ़िया हो गया भाई। कै दिन छुट्टी आया? छुट्टी तो 5 दिन की थी, 2 दिन तो आण जाण में लाग गए हैं। अच्छा। हाँ। फिर एक दो दिन खातर के बाजदा, उड़े रह जाए। पकड़ ते चाबी। क्या हो गया? किमे को पाया ना खान ने। चाबी? खैन ने देखा कौन, तेरे गाड़ी सीट पर धरी थी। मैं सारी गाड़ी छानबीन मारे, एक चिप्स का पैकेट नहीं पाया। क्या है चाबी है यार? ये गाड़ी ले लिया आपने। गाड़ी लिया तू? चाबी, हाँ। फिर मैं क्या करूंगा इसका? आड़े खड़ी रह गई यार, राहुल चला लेगा, तो हम चला लियो। हमने गाड़ी चलाने का टाइम है, राहुल तो खेत में लाग गया रहा, मन्ने चलानी है। ये जाडा टाइम आ गया, किते मोटरसाइकिल पर जाना पड़ा, गाड़ी ले जाओ अपनी। हाँ, मन्ने सिखा दियो, मैं ले जाऊंगा। इन्हें सिखाओ पहले, इन्हें सिखाओ। एक काम कर दे तो, या गाड़ी खुशी ने दे दे। इसका पहले इंश्योरेंस कराइयो। क्यों? या खुद भी मर गया, अगला नहीं मारेगी। आंदे घरा बैठा कौन जब ले चीज ले आज। तो किम ना बता, खाली हाथ आई ना बेरा गवा पाओगी, उसको खातर मैं ले जाऊं चीज, इतनी बुद्धि तो इसमें भी होगी। चीज तो लेनी थी ना। चीज इन्हें पाई तो कोनी, गाड़ी सीट पर धरी, मैं थी रोया था। बाबू, एक चिप्स का पैकेट किसा वो नहीं पाया। नीचे चिप्स कुरकुरे आज भी। मुंह धरी थी गाड़ी। ले, ले। ले, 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 ले। ले काट के छुरी। या ले आओ काट के ले। ना, ना, तू ले आ, हैंडल, तू ले जा। तन्ने गाड़ी में चीज भी कोनी पाई। ये कौन झूठ बोल रहे हो? यार, तू तो सदा बावड़ी। तू चीज क्यों मांगे थी? न्यू कहे भाई, मन्ने 500 रुपये दे। ये ले। वो 500 रुपये में तेरी चीज भी आ जी। बावड़ी छोरी है। तो मारे दिमाग कोनी, दिमाग कड़ रख्या करे। कोई ना। चाय बन रही है, चाय पी ले, माँ कहती। चल के चाय पीवां। ले सैनी, सारे काम सुथरे हो रहे हैं, और? है ना? अरे राम राम ताऊ, राम राम ताई। राम राम बेटा, राम राम। के सुथरे हो रहे हैं थारे काम? की बात रे? बढ़िया काम हो रहे हैं बेटा। अच्छा। हाँ। किसे के बढ़िया काम चल रहे हैं भाई? के बात बेटा, न्यू कुकर बोल्या रे? तू न्यू कुकर बोल रहा है? बेरा कोनी, मेरे बाबू तो तीसरे दिन आड़े बैठा रहा 2-2 घंटे। फिर के बात हुई बेटा, माणस और माणस आए जाया कर। काका, मेरा बाबू बैठाण का कोनी। अर एक बात बताऊं के, एक धरती के पर्दे पर मैं ऐसा छोरा सूं, तो मेरे बाबू की बुराई करूं हूं। हाँ, सो के? हाँ ताई। के बोल रहा है बेटा तू? मेरे तो आप समझ में कोनी, छोरा न्यू कुकर बोल रहा है। के कहना चाहो तू, के साबित करे है? आए, वो जड़ा इब लग बैठा से, वो घर सुथरी ढाल बसे से। बेटा, अपने घर में तो कीड़ी का खुड़का कोनी, तो क्यों भड़क ले रहा है? सैनी, मन्ने बेरा है, छोरा क्यों बोल रहा है? हाँ। रामानंद का बैठा कर दा, हाँ। उनका पाड़ तिवाड़ा करवा दिया भाई भाइयां का। हाँ, करवा तो दिया। रामपाल और का बैठा कर दा, हाँ। हैं? उनका कहते बहू बहुआं का देख तलाक करवा दिया। सतिये तो उरे भी घणे लाओ से, मैं तो आगा हाथ दबड़का के लियो सूं अड्डा ती। तेरा तो देवर से। हाँ जी, दे तो। इधे तू दबड़का दे है। मन्ने तो नहीं बेरा ने इसकी मान के, के काचरी खा जाई तू। हाँ, दूसरी बात, तू समझदार से, उसकी ढाल बावली हो। सतीश और की ढाल। हाँ। अपने घर आए। मन्ने न्यू बोल्या, न्यू ले डंडा लेके अर हुक्म चला, बोल्या, तू सासू सै, सासू जी बन के दिखा। बोली, श्याणा मेरे घेसले लग गए जिदे। बोले, मैं मारने नहीं कोनी दूं। हाँ। छुटा दूं तने। तू आ जा भाभी। ना, फिर मैं मान गई, मैं उसने हाँ भर ली, बोली, हाँ श्याणा, न्यू करूँ। बोला, न्यू करिए, मैं न्यू की न्यू। ना, हाँ। जब वो ठीक ठाक हो, तो मेरे घर में के टुकां की कमी है? सही बात है, ठीक है सै। मैं उसका एक टिंगर, एक वा बहू सै, हम तीन प्राणी सां घर में, बता। फिर भी नहीं चला कॉन्टैक्ट है। मैं एक बात कहूंगा। हाँ। बता। न्यू कहा करै, माँ बाप चाहे किसा ए भी हो, औलाद ने कदे भी उसकी बुराई नहीं करनी चाहिए बेटा। वो अपनी करणी चाहगा और तू अपनी करणी, तू तेरा तो सुथरा ए कर। बड़दा करे सै। ताऊ, एक बात बता तू मन्ने नै, तेरे धोरे बैठूं सूं मैं। हाँ। तन्ने कदे भी मेरे ताई इसा उल्टा सुल्टा कदे सिखाया नै, कदे न्यू कही नै, अक बहू नै पीट दिए, अक तेरे बाबू नै पीट दिए, तन्ने तो कोनी कही नै। ये क्या करें बेटा? ये क्या करें? मेरा बाबू जिसका घर ना बैठ जाओ, असल में तो वो माणसां धोरे नहीं बैठे। सीधा लुगाइयां धोरे बैठे। लुगाइयां धोरे बैठे है। हैं? सही है। और फिर वो मेरे तेरी इसी लगाओगा, देखिए लुगाई चुगली चागली लगाया करें सैं। हाँ। इसी बात करेगा, वो तो बेरा सै। मन्ने तो सर रात दिन आवे तो, मैं तो उसके हाँ हाँ मिला के फिर दबड़का के ठाऊंगा ना। स्याणे मेरी बात सुन। हाँ। आप बड़े स्याणे हाँ। या तो सही। चंद्रपाल की भाई आदत सै शुरू तै, बालक आदत आली आदत कोन जा। हमने तो ज्ञान सै। और बेटा एक बात, उसकी आदत ने कोई कोन देगा, तन्ने दो जने न्यू कहनी पाओगे, अक तेरा बाप गलत के करण रहा है। हाँ। बेटा उन्हें करण दे। तू बुराई ना दे। और तू अच्छा ही कर, तन्ने तेरा नाम का ध्यान रखना है कि लोग की ढाल नाम ले तेरा। मन्ने तो ताऊ यो सोच रखा है, इसकी जिंदगी सै यो किस ढाल जीवेगा। ताऊ, मैं तो फंस रहा सूं जमा। अर एक बात और बता दूं सूं। हाँ, बोल भाई। के तो मेरे बाबू ने बड़न ना दिया करो, अर जब बैठ भी जा तो उसकी बात ना मान्या करो। बेटा, जै या बात सै ना, तो मैं तो देहली भीतर पाँव कोन धरण दूं। स्याणा, आपां ने बेरा सै, देहली भीतर सै वो बैठा रहो, अपने के असर सै। अरे मेरी बात सुन, आपां ने तो दोनों ने बेरा है, हाँ। आप समझदार सां। हाँ। अपने दो छोरे भी हैं। हाँ। बहू भी सै। हाँ। आज तो एक तड़के दो भी होंगी। जब कौन सी है, छोरा गया, बहू गया, बात दिमाग में आएगी, फिर क्या होगा? हाँ, या बात ठीक। अगर ये ताई बात सुने, सही। सारी बार तम भी घर ने कोन रहो ने। या बात ठीक है। और वो आ जा, कौन सी बहू होवे, हाँ, वो से आ जाएगा। आ जा टीम ले। बस ये ले, और न्यू कहा करें सैं, नई बहू ने तो थोड़ी सीख ए बतेरी हो सै। हाँ, और उसे जचेगी। देखता हूँ, जा देख किमे किमे होगी ना, तो मैं बीच में जिम्मेवार नहीं हूँ इस बात का। ना बेटा, तन्ने बढ़िया करा, तू म्हारे घर आ गया और तन्ने कह दी, तेरे सिर पर कोई उलाहना नहीं, जै इब किमे घाट बात होगी ना, वो हम आप भुगतां। हाँ, सही बात है। बस ठीक सै ताई, आज मैं चालूं ताई। अरे बेटा, तेरे चाय बनवाऊं? ना, ना, चाय कोन पीऊँ ताऊ। क्या? ना, ये घर तो पी के चले था बस, ये वो खेत कान जाके आऊँ। ठीक सै। म्हारला तो तन्ने बेरा जी सक जा। अरे, हाँ। ये इस तरह मेरी भी गड़वा लिया देने के बिच्छू सा। ये दो गड़वा दूं तेरी। दो कोनी, एक है तेरी। ठीक सै ताई, हैं? और ठीक सै। देख छोरा की स्याणी बात करण लग रहा। छोरा तो स्याणी का बाप, अरे क्या तो डूब रहा देख। और को मानने न किसे की। कौन मानने गई डाली? और मेरे ऊपर ही सता भी है थोड़े, जाने से घराली से। मानने को नहीं बोला तो न्यू करे, न्यू करे। वो तबीयत तोड़न का रह गया। सही कहता, तबीयत तोड़न का रह गया। गांव में कुत्ते जी कदर कोनी। आपके आप गिरा रखी सै। जिसका बारणा खड़िया हो जाए ना, वो इन्हें कहे, बोले, "आए के सुंदरपाल, हाँ, नफरत करे सैं। अरे, एक तो इज्जत का नाम ले, अरे, एक नाक चढ़ावे। हाँ, के जिंदगी हो के कदर है? ना, सही कहो। ठीक सै, ले। चलो मत। एंडी ताऊ की पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, हम एक बात कहना चाहांगे कि चुगलखोरी सब तै बुरी बीमारी है। सबके माफ हो जाएगा, किसे पे खोस के खा लो, न्यू कहा जा फलाना खोस ले गया। अरे किसे पे उधारे ले लो और ना देना तो हाथ जोड़ ले भाई, कोनी देना, के फांसी तोड़ेगा। मगर ये चुगली चाटी तो सब तै माड़ी चीज है। किसे की चुगली करोगे ना, दो आदमी जो किते सुन ली तो न्यू कहेंगे, "यो कौन जा है?" बोले, "यो चुगलखोर जा है।" चुगलखोर नाम नहीं होना चाहिए। अरे घूसखोर नाम हो जो, वो भी सुथरा देखा जा। चुगलखोरी बहुत बुरा नाम सै भाई, इस नाम तै बचो। और इसमें हमने भाई चंद्रपाल ने बहुत बढ़िया कैरेक्टर निभाया इसका। और दूसरी बात, कमेंट में देखांगे कितने कमेंट आओ चंद्रपाल के नाम के, अक भाई किसा कैरेक्टर करया है। बाकी इसा आदमी सै नहीं भाई। ना भाई सै। और दूसरी बात, यो काचर का बीज हो है ना, यो हर परिवार में, हर गांव में, हर घर में हो सै। इन काचर के बीजां तै बच जाओ भाई। और पूरी टीम ने खूब मेहनत करी, जी लगाए काम करया है। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय श्री श्याम। और कमेंट करके पूछ लियो भाई, इसका घर में कौन सा है? हाँ।